जो लतीफ़ सरकार जो जेको शहर आहे उहो ॿुॾो पियो आहे। उते जो जेको ड्रेनेज सिस्टम आहे, उते जो जेको पाणीअ जो सखे वारो पाणी आहे, उते जा माण्हुनि जा गुर्दा यरकान ख़राब थी विया आहिनि। सईदाबाद जे भरिसां जेके ॻोठ आहिनि उन्हनि में बीमारियूं वठी वियूं आहिनि, को बि तरक़ियाती कमु नथो थिए। इन करे असीं सम्झूं था त मटियारी ज़िले जे माण्हुनि खे हाणे सोचणु खपे। 15 साल लाॻी थी गवर्नमेंट रही आहे पीपल्स पार्टीअ जी। जेकॾहिं अञा बि तव्हां चाहियो था त हिननि खे वोट ॾेई ऐं पावर में आणियूं त पोइ साॻा लाटूं ऐं साॻा चुग थींदव। न त चेंजिंग तब्दीली लाइ दुनिया में जिते बि चेंजिंग आई आहे उते जे माण्हुनि चेंज आई आहे। उन करे ही मथां इलेक्शन आहे। इलेक्शन में माण्हुनि खे उन्हनि माण्हुनि खे वोट ॾियणु खपे जिन हुननि जे लाइ ख़िदमत कई आहे, जिन हुननि खे लुटियो ऐं फुरियो आहे, हुननि खे वोट न ॾियणु खपे। वोट जे पर्चीअ जॾहिं केरु तव्हांजे मथे ते गन कोन रखंदो। उन करे ही इनकलाब जेको आहे असांजे माण्हुनि खे आणणो पवंदो, जिन जा हक़ सलब थियनि था, जिन सां नाहक थिए थो, जिन सां ज़ुल्म थिए थो, जिन जा बच्चा तइलीम नथा पढ़ाए सघनि। असां सम्झूं था उन लाइ असांजे माण्हुनि खे उथणो पवंदो, सोचणो पवंदो। मटियारी ज़िलो जेको नंढड़ो ज़िलो आहे, जंहिंजो फ़ासिलो जेको आहे माना अधु कलाक जे ड्राइविंग ते आहे, उन ज़िले खे सुधारियो नथो वञे। उन जा रोड रस्ता नथा ॾियनि, उन्हनि जूं नौकरियूं कराची ऐं पंजाब जे डोगरा नोट खपाईंदियूं वञनि। छो हिते जे माण्हुनि जो हक़ कोन्हे त हिते जा माण्हू नौकरी कनि। 15-75 हिते जेके 55 आयल मिलूं आहिनि फील्ड ऐं गैस जूं, उन्हनि जा 5 अरब रुपया पिया आहिनि अकाउंट DCA जे में। असांजे माण्हुनि खे नौकरी नथी मिले। कलाक जो माण्हू, सवात जो माण्हू, कश्मीर जो माण्हू हिते नौकरी करे पियो। असांजा बच्चा बुख ऐं बदहालीअ जो शिकार आहिनि। उहे छाजे करे आहिनि? जो असांजे जेको वॾेरनि खे हू कारियूं पेजारो जूं चाबियूं ॾियनि था ऐं पैसा जेके आहिनि उहे खायो था वञनि। इन करे सिंध जे माण्हुनि खे ऐं स्पेशली मटियारी ज़िले जे माण्हुनि खे सुजाॻ थियणो पवंदो, सोचणो पवंदो। हक़ पिनण सां की न मिलंदा। आओ क़ौम खे मंशूर सम्झाए वठूं। हक़ पिनण सां की न मिलंदा, टीन खड़काए वठूं। इन करे मटियारी ज़िले जो माण्हू जेसीं ताईं पाण न सोचींदो, जेसीं ताईं हू इहे चेंजिंग न आणींदो, तेसीं ताईं का बि चेंजिंग कान ईंदी। ऐं अलाह साईं क़ुर शरीफ़ में चयो आहे त जेका क़ौम पंहिंजी तक़दीर पाणे नथी बदिलाए, अहिड़ी भाड़ी क़ौम खे आउं बि कुझु कोन थो करियां। उन करे मुंहिंजी अपील आहे त सिंध जो जेको माण्हू आहे ऐं मटियारी ज़िले जो माण्हू आहे हाणे चेंजिंग करे, हाणे इन्हनि भोतारनि जागीरदारनि मां जान छॾाए ऐं ग़रीब ऐं मिसकीन माण्हू जिन जे अंदर में दर्द आहे, छो त जिते बाहि ॿरे उहा जाइ जले। जिन माण्हुनि जा घर ॾठा आहिनि, जिन माण्हुनि जा बचा तबाह थिया आहिनि, उन्हनि माण्हुनि खे हिन असेंबली में अचणु खपे। उन्हनि खे अॻिते अचणु खपे त जीअं असीं पंहिंजे हाकिमियत वठी सघूं ऐं हुकूमत वठी सघूं। न त हिते ई पुलिस जे ज़ोर ते, चोरनि जे ज़ोर ते असांजे माण्हुनि खे ॾेॼारींदा। इहो ॾींहं गुज़री विया जेको ही चवंदा हुआ त असीं तव्हांखे हीअं करे छॾींदासीं। सिंध जो माण्हू सुजाॻ थी चुको आहे। उन करे हाणे सिफ़बंदी कबी त सिंध जो पुटु कहिड़ो आहे, हलाली पुटु कहिड़ो आहे, हरामी पुटु कहिड़ो आहे।